तो जय जोहार संगवारी हो, अब हमन जात हन के शूटिंग में जात हन एकदम कतई खाटी वाला। तो हमर पीछे में हमर वानर सेना जात हन, हमन अभी ओहेल बांधबो लंका के रहन त। वानर, तो देख सकत हन। हाँ, देख सकत हन, वीडियो फिर आगे नया ब्लॉग में आओ, वीडियो बना। साइड, साइड, गाड़ी में साइड में। तो जैसे देख सकत हन कि हमन जात हन वीडियो बनाए, जहाँ कतई जहाँ लाइक, कमेंट, सब्सक्राइब के साथ वायरल करा कर दे। सोचा था ये का करे हैं, गोड़ में कांटा गड़ गए। गोड़ में कांटा गड़ गए बेचारा है, पैर हाथ में पहने हैं। हाँ। पैर में पहने हैं। खोल। नीचे आ। नीचे आओ, नीचे आ। चल ढाक, आराम से ढाक। आराम से ढाक, ढाक, ढाक। देख रे। अंडा तेल। बस। ठीक है, जानी। जैसे कि लोकेशन देख सकत हा कि अभी वहाँ शूटिंग चली है, उनके ट्रैक्टर नहीं दिखा, तुम्हारा नहीं दिखान। हमन के शूटिंग एमा चलही ताबड़तोड़ वाला, भाई मन हवा अंदर में के लेवा, ठीक है, हमन अगला वीडियो में। हर संगवारी, हमन तड़कता भड़कता न्यू वीडियो के साथ आ गए हन एकदम। त जैसे कि तुमन देख सकत हा, अभी भाई बहुत रेडी है। अभी थोकन पहले झोलटू टाइप के रहिस हे, तुमन देखे होइहा वीडियो ला, नहीं देखे हो, थोड़ा आगे कर ला। अभी आगे सुना था संगवारी हो, अभी दबा, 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 दबा रे बल्लू ट्रेंडिंग में चलत हे। अबे हमन वीडियो नहीं बनाने से हो नहीं सका है, काबर कि हमन ला जाना था। अभी एक ठो बाँच गे, नहीं जानो का बीमारी हे मोला। बताबो अब। ओहू मनाबो, बताबो घला। रुको जरा। चालू हो गया 2 मिनट के लिए, काबर के भाई मन शूटिंग के तैयारी करत हे, ओमन के डांस नहीं बनात हे, नाचत हे। जैसे कि तुमन देख सकत हा, नया गाना आए हे, बढ़िया एकदम चला ट्रेंडिंग में। और वीडियो हमन बनात हन, लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, फॉलो करिहा। और संगवारी मोर बहुत शरम आथे यार, फिर भी बनात हे, का करी, काबर के रोड हे, ओती दीदी दिखात हे, भाई नहीं बता, फिर बता ज्यादा हो जी। लेवा चला मिला था। यार संगवारी देखत हे दे, अभी चलत हे, लास्ट शूटिंग बचे हे। अभी अनिल भी रोने वाला हे, काबर के शूटिंग कोनो आने झेलत हे। झेलत हे संगवारी हो, संगवारी हो, ध्यान झन दा वीडियो में, काबर मोर। अउ कई लाख सेटिंग हे। अरे बैठा ना रे, जल्दी रे। जा ना रे। हाँ, हाँ। चल, चल। ए, तेरा ही जाता है, वो है क्या रे? तो संगवारी, जैसे कि तुमन देख सकत हे यार, घाम प्यास के दिन, रात से रिवा खाए नहीं मिलत। तोर से मिले रह्यो गोरी छपोरा बाजार।